जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। संगवारी हो, एती मोर सिस्टर ह नारियल ला ना करोवत हेवय, सूखा नारियल हरे ए ह संगवारी हो, दो ठो, तेला करोवत अभी। तो फिर बनने वाला है हमर घर आज कुछ स्पेशल, वो भी मोर लिए माँ बनात हेवय। और एती देखो, माँ ह पीसत हे मिक्सी में, जेला कलोवत रहिस हे सोंठ ला, ओला मिक्सी में पीसत हेवय अभी, है ना। तो का बनने वाला है आप मन ला थोड़ा से तो हो गिस होही जानकारी, है ना, कमेंट्स करके बताहू जानकारी हो गिस होही ता। और बाकी तो आप मन थंबनेल ला देख के जान ही डलहू कि का बनने वाला है तेला, है ना। तो ए हरे छोहारा संगवारी हो, एला अभी काटत हेवय, छोटे छोटे करके काटत हेवय, ताकि ओमा मिक्स करे बर आसानी रही, ऐसे करके। और एती पूरा मिक्स कर ले माँ ह, जितना पिसाए रहिस ततना सबो ला। और आगे चलो, बने रहो फिर ब्लॉग में कंटिन्यू। का हरे हो? हैं? ऊपर सुखात हे। जी। अब बने। संगवारी हो, देखो, एती सब मिक्स हो चुके हेवय, एकदम मस्त सुगंध आत हे। ए देखो, ए नारियल हरे, ए चना हरे, बहुत सारा चीज ना एमा मिक्स हो चुके हेवय। मैं बाबू रोवत रहिस ना, त गे रेहों, ते नहीं देखा पाहूँ आप मन ला। अब एती है ना, ए का हरे, ए का हरे रेनू यहाँ? है? का? छोहारा। छोहारा हरे। ए किशमिश हे। ए का हरे? ड्राई फ्रूट्स करके लिखा हे, का हरे माँ? काय हरे हे? ये हे त आय। मुनक्का हरे। मुनक्का। मुनक्का वहाँ दे पैकेट में रहिस का? यही तो हरे का। ये में तो हरे मुनक्का। अवे हा। ए का हरे बताहू कमेंट्स करके, किशमिश नो हरे। ए हरे किशमिश, काजू ओमा होही। ड्राई फ्रूट्स बस लिखा है देख। संगवारी हो, देखो, किशमिश मन ला तोड़ ले, एती माँ मन तोड़त हे। ए हा छोहारा हरे, ओ हा मुनक्का हरे। अब एक ठन अउ पैकेट बचे छे दे। अब ए करत हे होमवर्क, ए देखो। संगवारी हो, अभी हो चुके हैं शाम के बजत हे 4, अउ एती एला ना सबो ला मिक्स करके रखे, देखो दे। तब एला ना पूरा पूरा मिक्स करही, ओकर बाद बांधही लड्डू। अउ ये हरे गुड़, देखो अतना सारा गुड़। एला ना मिक्स करबो संगवारी हो अभी, तो एकर लिए ना बड़े वाला टपला है, काबर कि वो ह जो पकड़े हन ना, तो यह छोटे हेवय वो ह, तो एकर लिए बड़े से टब चाहिए रहिसे मिक्स करे बर। तो एला माँ धो धुआ के ला हेवय टपला, तो एमा डालत हे देखो सब ला। ओकर बाद ते एला मेल्ट करही ना, फिर डालही गुड़ ला संगवारी हो, ओकर बाद घी वगैरह भी डालबो और अरसी तेल वगैरह भी डालथे। तो बने रहो व्लॉग में, कैसे कैसे बनाबो तेला बताबो आप मन ला, और आप मन कैसे बनाथव तेला कमेंट्स करके बताओ संगवारी हो, काबर कि सब झन के बनाए के तरीका अलग-अलग रहिथे। त संगवारी हो, ये हरे नेक्स्ट दिन के वीडियो। कल के पूरा नहीं होय रहिसे, मेल्ट बस होके ऐसे रखाय रहिसे पे, त सोचेन कि एक साथ वीडियो ला डालबो इसे करके। तो आज पूरा मिक्स करत हे एमे, अभी हल्का से घी डला गे संगवारी हो, और गुड़ अउ डले इसे पे, उतना सारा गुड़ काफ़ी नहीं रहिसे पे, तो अउ गुड़ डाले हवन हमन हा। और ओकर बाद डाले हन एमा घी, घी साइड में रखाए हुए हेबे, तो थोड़ा थोड़ा करके डालत हवन। तो पापा भी बैठे हुए देखो, और माँ बनाही अभी लड्डू ला। तो चलो फिर बने रहो व्लॉग में, पूरा अच्छा से मेल्ट कर ली ना, ओकर बाद बांधी, तहन दिखाहूँ मैं आप मन ला। संगवारी हो, बांधत बांधत अतना सारा बंधा के देखो, वो भी अकेला माँ बांधत हेवय लड्डू ला। और ओमा टब में अउ रखा है बहुत सारा, तो थोड़ा थोड़ा करके एकदम आराम से बांधत, लेकिन मस्त बहुत सारा बंधा के संगवारी हो देखो। और बहुत अच्छा सुगंध आत रहिस हेवय। मन तो करत रहिस एक दू ठन ऐसी खा लो निकाल निकाल के, लेकिन अभी एकदम से नहीं खा सकूँ, है ना, काबर कि मोर सी सेक्शन से होय डिलीवरी, तो मतलब उतना जल्दी नहीं खाओ, थोड़ा लेट से खाऊँ, काबर कि अभी 15-20 दिन होवत हेवय, तो फिर जैसे बताही ओकर हिसाब से खाय ल पड़ही, काबर कि नॉर्मल होथे ना संगवारी हो, तो फिर नॉर्मल में एक हफ्ता के बाद खाना चालू हो जाथे, मतलब एक हफ्ता नहीं, एक दो दिन के बाद खाना स्टार्ट हो जाथे। लेकिन सी सेक्शन डिलीवरी होथे त थोड़ा देखते खाय ल लगथे, काबर कि टाँका पके के या मवात। त संगवारी हो, एकर मन के लड्डू बन के तैयार हो चुके हे। देखो एदे छेवरिया लड्डू, है ना। त कोन कोन ला इसने लड्डू खाना पसंद हे, बताहू कमेंट्स करके। ये देखो, लड्डू बन के पूरा तैयार हो चुके हेवय। और अभी बजत हे 5:30। तो आज के ब्लॉग ला ना बस यहीं तक रखथन संगवारी हो, ब्लॉग ला यहीं तक एंडिंग करथन। तो कैसे लगिस वीडियो बताहू कमेंट्स करके, अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।